छत्तीसगढ़ में ऐसे हरे कि कलाकार मन ला एक दूसरा सपोर्ट करना चाहिए, कि तब वो मन एक दूसरा सपोर्ट करही तो आगे बढ़ही, आगे। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो the लोक मीडिया के नवांकुर कलाकार। नवांकुर कलाकार एक ऐसे जेन शो हरय, जेमे हमन नवा नवा कलाकार ले आप ले रूबरू कराथन। आज हमर साथ एक ऐसे कलाकार हे, ऑटो आर्म्स, यानी गौतम वर्मा जी, जेन ह एक ऐसे आर्ट फॉर्म ला लेके आगे बढ़त हवय। डांस के ए जेन आर्ट फॉर्म हरय, टटिंग अंग्रेजी में कहिथे एला, टटिंग डांस फॉर्म हरय। कैसे होथे डांस, उंगली ले कैसे जेन पूरा नवा नवा गीत में या कोनो भी गीत ला जेने पूरा आपके सामने रख देथे। हमर साथ ऐसे छत्तीसगढ़ के होनहार अउ नवांकुर कलाकार हे गौतम जी। आज पूरा बात करने वाला हन, जानने वाला हन सफर ला, तो बहुत स्वागत है भैया। धन्यवाद भैया, आप मन के बहुत बहुत। एंड जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के गौतम ऑटो आर्म्स। तो मोला बहुत खुशी होवत हे आज कि भैया मोला आमंत्रित करिस हे मोर कला ला थोड़ा आगे बढ़ाए बर। नवांकुर कलाकार में यही प्रयोग होथे। गौतम ऑटो आर्म्स, हाँ। का संयोग हे? ऑटो आर्म्स मोर गुरु हे एक दिल्ली में, असमन जीवाणु करके। वो हा जब मैं टटिंग करत रहे हूँ, त मोर कला, मोर स्टाइल थोड़ा सा देख के वो मोला एक नाम दिस हे ऑटो आर्म्स, जो मोर थोड़ा स्टाइल ला मैच करे, ताकि वो अलग एक बोलथे ना कि भीड़ में एक इंसान अलग से जो पहचान मिले, वो हिसाब से मोला ये नाम दे दिस। टटिंग के जब हमन बात करथन त उंगरी ले जेन हे, उंगरी ले हमन देखथन बहुत झन संगवारी मन हा कि जेमन सामान्य डांस करथे, उंगली ला आप मन नहीं करथव। सबले पहली एकर प्रेरणा कहाँ मिलिस, कैसे शुरुआत होइस आपके सफर ह? शुरुआत तो ऐसे होइस हे कि जो हमर गुरु हे, ओकर एक बार अचानक से मैं एक वीडियो देखत रहे हूँ टटिंग, तो मोला बहुत अलग ही स्टाइल लगिस हे, मतलब दूसरा आर्ट फॉर्म से, कि ओमा बहुत अलग यूनिक। फिर मैं धीरे धीरे एला देखत गया हूँ, फिर मैं भी चालू करें धीरे धीरे। ओकर बाद मैं एला एकदम ज़्यादा ही, मतलब मोला इतना अच्छा लगिस कि मैं चालू ही कर दें एला। पहला वीडियो कब बनाए होबे अउ कितना समय लगे रहिस ओला बनाए में? मोर पहला वीडियो हा 2015 में आ रहिस हे यूट्यूब मा। मोर जन्मदिन रहिस ओ दिन। त मोर दोस्त बोलिस कि चल ना, हम बहुत टाइम होगे, एक वीडियो बना लेथन करके। तो फिर हम वीडियो बनाए रहेन, फिर यूट्यूब में डाल दे रहेन 2015 में पहला वीडियो। अभी छॉलीवुड के जब हम बात करथन तो अभी हमन जेन है इंटरव्यू, एकर वीडियो ला मैं यहाँ इंस्टाग्राम में देखे रहे हूँ। ओकर बाद हमन पहुँचेन सीधा एक जगह ऐसे है मंदिर वाला, ये पूरा लोकेशन है, घंटी घलोक आवाज़ सुनाई दी तो आप मन सुनहू, महसूस करहू बंजारी मंदिर ला जेन है। आपके वीडियो वाला फॉर्म में जेन है कला संस्कृति ला लेके भी आप मन नवा नवा प्रयोग करत रहिथव, नवा नवा अभी छत्तीसगढ़ी गीत आत हे, छत्तीसगढ़ी ला लेके आपके विजन का देखत हव आप मन ह, कितना स्कोप हवय एमे जेन अभी, काबर कि नवा नवा जेन है गीत अभी आत हे, ओकर बाद नवा दौर में शुरू होवत हवय, छत्तीसगढ़ी के दौर चलत हवय। त मैं ऐसे चाहत रहे हूँ कि अउ मैं अपन टटिंग ला लेके कि जो इतना भी पुराना छत्तीसगढ़ी सॉन्ग है, ओमा मैं नया नया रील बनाऊँ, ओमा फिंगर टटिंग बनाऊँ, मतलब शब्द के हिसाब से मैं उंगली ला वो तरफ से परिभाषित कर सकता हूँ। मतलब कि इमोशन, अगर कोई लिरिक्स जैसे बजत हे, मैं ओकर हिसाब से फिंगर ला बना सकता हूँ। मैं बहुत सारा चीज़ ऐसे है कि जो दिखा सकता हूँ। कोई स्टोरी बताना है छत्तीसगढ़ी में, तो ओला भी मैं बता सकता हूँ टटिंग के माध्यम से। बहुत सारा चीज़ ऐसे है कि धीरे धीरे जब मैं करूँ, तो वो स्कोप नया नया निकलत जाही और दिखही भी आप मन ला। जैसे मैं यूट्यूब में वीडियो भी बनाए हवँ, एक सांता क्लॉज वाला वीडियो बनाए हवँ, जेन हा ओमा बच्चा मन ला मैं ले रहे हूँ साथ में, मतलब ओमा एक अच्छा सा मोटिवेशन और एक खुशी वाला मतलब वीडियो हरे। रावण वाला वीडियो भी बनाए हवँ, अगर आप मन देखहू ओला यूट्यूब में चैनल में हवय, वो बहुत अच्छा लगही आप मन ला। एम रॉक एंजल फिल्म्स करके है यूट्यूब चैनल, आप ओमा जाहू तो वो वीडियो आप मन ला मिल जाही। और भी वीडियो है मोर जो मैं बनाए हूँ, वो आप मन ला मिल जाही, आप देख सकते हो, आप मन ला बहुत पसंद आही वो वीडियो हा। ओमा मोर टटिंग के साथ साथ और भी बहुत सारा चीज़ है जो आप मन ला बहुत पसंद आही। गौतम अउ ऑटो आर्म्स, गौतम वाला जेन जीवन हवय, वो कैसे जीवन है? गौतम वाला जीवन वही हवय कि रोज़ सुबह 7 बजे उठना है, नहा धो के मोला ऑफिस जाना है। मैं साथ साथ में टटिंग के साथ जॉब भी करता हूँ मैं। हाँ, मोला घर की थोड़ा जिम्मेदारी है, तो मैं साथ साथ में टटिंग भी करता हूँ और मैं काम भी करता हूँ। दोनों ला कैसे मैनेज करथस? काबर कि अलग ही फॉर्म है, आर्ट फॉर्म है, और वो जेन हवय रोजी रोटी के लिए जेन तमाम चीज चलथे, दोनों ला कैसे मैनेज करथस? दोनों ला वैसे कि अगर कुछ करना है तो मैनेज करे ला लगही, सिर्फ बात करे से कुछ नहीं होवय। तो मैं दोनों चीज़ ला मैनेज करके रखे हूँ मैं। हाँ, जितना मोला टाइम मिलथे काम ले आके, तो मैं वो सब समय ला मैं अपन पूरा आर्ट में लगाता हूँ। और प्रॉपर मैं आर्ट ला मैं टाइम वेस्ट नहीं करँव, मैं प्रॉपर टाइम ला यूज़ करथँव अपन आर्ट के लिए। जम्मो जेन युवा संगवारी मन घलोक देखत हे, अउ सबला जेन इंटरेस्ट रहिथे, घर के सपोर्ट घलोक महत्वपूर्ण होथे। हाँ। आप जॉब में हवो, ज़्यादा दिक्कत नहीं होवय। तो ऐसे संगवारी जेमन नवा सीखत हवय, ओकरो मन के लिए आपके का जेन हे बतौर संगवारी आपके विचार ला साझा करहू आप मन हा कि अपन आर्ट फॉर्म ला भी और प्रोफेशन और अपन जेन व्यावसायिक जेन चीज़ है साथ में लेके कैसे बढ़े, काबर कि बहुत संगवारी मन नवा नवा चीज़ करना चाहथे, लेकिन घर और परिस्थिति, मजबूरी सब आड़े आथे। तो जो संगवारी है, ओमन ला मैं सिर्फ इतना ही कहना चाहत हूँ कि पढ़ाई भी बहुत ज़रूरी है और आगे काम भी बहुत ज़रूरी है। अगर आप मन ला कोई कला जो आप मन ला बहुत पसंद है, आप मन करना चाहत हो, तो आप तीनों चीज़ों ला समान में रखो कि काम भी हमला करना है और कला भी करना है। कर सकते हो आप मन हा, बस थोड़ा से तकलीफ होही स्टार्टिंग में, लेकिन आप कर सकते हो, काबर कि मुश्किल नहीं है। मैं भी कोशिश करे रहे हूँ और आज मैं अभी भी करत हूँ मैं। और मोला घर से बहुत सपोर्ट मिलथे, मोर माँ, मोर पापा, मोर बहन और मोर आगे जो फैमिली है, ऑफिस, दोस्त, सब मोला बहुत सपोर्ट करथे। जब घर वाला मन ला अभी देखथे, काबर कि सोशल मीडिया के दौर है, तो फिर वीडियो बूम होथे, संगवारी मन अब धीरे धीरे देखत हे, स्कूल पन के जेन सुरता है, अब संगवारी मन अभी जुड़त होही कॉलेज वॉलेज के मन ह। अब कैसे देखथे गौतम ऑटोम्स भाई ला? अभी जैसे कि आप मन देखे हो, मैं जात जात रहे तो मोला एक दोस्त मिलिस हवय, तो बोलथे, "यार, आपकी वीडियो देखता हूँ, मोला बहुत अच्छा लगथे," करके। अब वो दोस्त मोर साथ बढ़िस, मोर तुरंत नंबर मांगिस कि "भाई, तोर नंबर दे," ऐसे करके। मतलब मोला बहुत खुशी होथे वो समय से आज अभी मोला बहुत ज़्यादा रिस्पेक्ट मिलथे, मतलब पहली से ज़्यादा मोला आज बहुत ज़्यादा रिस्पेक्ट मिलथे। ओके, छॉलीवुड के हम बात करबो, अभी लोकतांत्रिकरण हो गया हवय, तो सोशल मीडिया में हर जगह जेन है स्कोप हवय। छॉलीवुड में एला आप मन कैसे इम्प्लीमेंट करना चाहू, अउ जेन नवा सीखने वाला जेन हवय, तेमन कैसे जुड़ सकथे, या तो लोगन मन ला ये जेन विधा ला लेके काबर आगे बढ़ना चाहिए छॉलीवुड के हिसाब से छत्तीसगढ़ी ला? छॉलीवुड में ऐसे कि बहुत सारा डांस स्टाइल है, जेन बीच बीच में सॉन्ग वगैरह में डांस वगैरह भी डालथे, तो हम टटिंग फिंगर्स के माध्यम से भी बहुत सारा चीज़ हम दिखा सकतन। अगर लव स्टोरी तो हम वैसी टाइप के फिंगर्स में यूज़ कर सकतन। बहुत सारा चीज़ है, जैसे कि अगर हम लोग को एक स्टोरी बताना है, जैसे आप मन देखे हो कोई वीडियो जेमा का होथे, परछाई होथे, जेमा उंगली मन से अलग-अलग तरीका से दिखाई देथे। जैसे कि मान ले मोला कोई बोलना है कि तितली उड़ाना है, तो अब मोला हाथ से तितली बनाना है, तो मैं हाथ से मैं तितली बनाहूँ ये, तो मैं हाथ से तितली ऐसे बना सकता हूँ मैं, ठीक है। कोई बोलथे कि तोर बोली कैसे लगे, तो मैं अब बोली है तो बोली कैसे बोलूँ, मैं ऐसे बोल के दिखा सकता हूँ। तो मैं उंगली से बहुत सारा चीज़ ऐसे है कि मैं दिखा सकता हूँ और बता सकता हूँ लिरिक्स के हिसाब से। क्या बात। सीखे वाले जब बात आथे तो ऐसे कुछ आइडिया आथे कि आप मन, काबर कि बहुत सारा चीज़ ला अपन सीख गए हबो, जब दिल्ली वाला यात्रा है, बैटल वाला इस बार। छत्तीसगढ़ में लोगन मन आपसे कौन से माध्यम से जुड़ सकथे और आप मन एला कैसे देखत हबो कि एकर स्कोप ला लेके, काबर कि नवा चीज के जेन है स्वीकार्यता ला लेके थोड़ा बेरा लगथे, लेकिन धीरे से स्वीकार करथे। बाकी पहली ले घलोक चलत हवय, इहाँ के लिए नया है। हाँ, तो अब एमा ऐसे हवय कि हर आदमी कुछ ना कुछ करथे और कुछ ऐसा रहे कि हम चाहतन कि यार ये चीज़ आगे बढ़े और एमा हमला खुशी भी मिलथे। पैसा तो अलग बात है कि हम जो कमातन कि नहीं, हम तो जॉब करके पैसा भी कमातन, ये हमर आर्ट है, मतलब एमा हमला खुशी मिलथे करे से। तो हम ये चाहबो कि हमर खुशी ला बांटन, तो हम जितना हो सके हमर आर्ट से ना वो खुशी ला बांटथन और सिखाथन। मतलब ये बहुत अच्छा चीज़ है कि एक कला हरे हा, और कला तो सबके लिए बहुत मतलब देन होथे और आसानी से कला हर कोई नहीं मिले, तो मोला मिले, मेहनत करे, तो मैं चाहूँ कि ये बहुत आगे बढ़े। बिल्कुल, अब जेन है दो चार ऐसे सवाल रही, रैंडम सवाल करबो। छॉलीवुड के बेस्ट एक्टर आपके? फीमेल। मेल। मेल में मोला तो बहुत ज़्यादा मन कुरैशी सर बहुत पसंद है। फीमेल? हाँ, फीमेल में अनुकृति मैम। क्रश कौन हरे? क्रश अभी सीजी में मैं ज़्यादा हीरोइन मन से तो देखी नहीं हूँ, कारण कि अनुकृति मैम ला मैं दीदी बोलता हूँ, तो क्रश नहीं बोल सकूँ मैं। हाँ। तो कौन ला ऑप्शन है? ऑप्शन में तो अभी आगे बहुत जन ऐसे हवे कि हीरोइन अभी बनने वाला है, जो मेहनत करत है। अभी वो हीरोइन में एक आध जन मोला पसंद है, बट अभी ओकर नाम ऐसे नहीं बोल सकूँ मैं यहाँ। आने वाला जेन दौर हवय, छॉलीवुड के एक स्वर्णिम काल आत है, धीरे से जेन नवा नवा फिल्म आइस हवय, अभी अच्छा अब जेन चीज हो जाथे। आपके कुछ जेन हवय एल्बम में जे भी आपके आना होय हवय, साथ में वो भी कुछ वर्क होथे जेमे आप मन असिस्ट करथो। कौन कौन से गाना ला आप मन असिस्ट करे हो, वो वाला लाइफ कैसे हवय आपके? हाँ, तो मोर भाई है मनोज, एम रॉक इंजन फिल्म्स करके, वो ह वीडियो डायरेक्ट वगैरह करथे, सब चीज़ करथे। तो ओकर साथ मैं जाता हूँ। जैसे आप मन सॉन्ग सुने हो, बगिया महके, निक लागे, निक लागे। संगिनी, संगी रे तोर बिना, वो सब सॉन्ग में मैं जाता हूँ, वीडियो असिस्ट करता हूँ, बीटीएस वीडियो मैं बनाता हूँ। आप मन एम रॉक इंजन फिल्म में जाओ तो देख सकता हो। तो ये सब भी काम मैं का है अपन, जैसे कि रविवार को छुट्टी देथे, तब मैं यहाँ टाइम वेस्ट नइ करके ये सब काम में भी जाता हूँ, ताकि मैं सीखता हूँ ये सब चीज़ ला। ओके। अभी इन फ्यूचर के जब हमन बात करथन तो सोशल मीडिया में बहुत बेहतरीन चीज़ जात हवय। आप मन जेन पहला जेन शुरुआत आप मन करे हो जब उंगली ले लेके, और तो कौन से रहिस हवय वो हा? सुरता आथे आप ला कि? मैं उस समय एक सॉन्ग रहिस हे, ए आर रहमान सर के एक सॉन्ग रहिस हे, वो एक, अभी याद तो नहीं मोला, एक म्यूजिक रहिस ओकर कुछ, वो वाले मैं ट्राई करे रहेंव एक बार, वो बहुत अच्छा मतलब धुन हरे, अभी तो याद नहीं है। मैं आप मन ला वो वीडियो जरूर दिखाहूँ, शेयर करूँ वो वीडियो। कुछ है वो वीडियो मोर पास है अभी, लेकिन याद नहीं आत मोला, मैं जरूर बताऊँगा। लिंक में हमन डाल देबो, आप मन जाके देख लूहू, काबर कि पहला मोहब्बत और पहला जेन प्रयास है, ओला आदमी नहीं भुला सके। वो तो हवे। बड़ सुग्घर हमर बातचीत होत हवय, और हमन मंदिर के प्रांगण में हवन, कुछ नॉइस वाला घलोक बात हो जाही। ए जेन हे नवांकुर कलाकार the लोक मीडिया के हमर नवा प्रयोग रहिथे, जेमे नवा नवा कलाकार ले आपके मिलाथन। आज हमर साथ गौतम भाई है, ऑटो आर्म्स, आप मन जाके इंस्टाग्राम में घलोक आप मन सर्च करो। तो आपके जेन फेवरेट हवय, जेन काबर के कलाकार के लिए सभी चीज़ फेवरेट है, लेकिन आपके जेन फेवरेट जेला जेन आप मन साइन मानथो अपन एमे ऑटो वाले में, हाँ। तो ओला हमर संगवारी मन देखत हवय, बड़ बिरल देखत हवय, एक आर्ट फॉर्म घलो दिखा दो आप। तो टट्टिंग में सबसे ज़्यादा मोर गुरु है एक, एसमोने जीवाणु करके, वो दिल्ली में रहिथे। शुरू से ही मतलब ओकर वीडियो से ही देख के मैं चालू करें सब चीज़। आज भी वो मोर साथ हवय, कुछ भी चीज़ होथे तो मोला हमेशा सिखाथे, मार्गदर्शन दिखाथे, चाहे कोई भी टट्टिंग हो, चाहे कोई भी जीवन से कोई भी अच्छा चीज़ होवय, वो हमेशा मोला सिखाथे। और मैं आप मन ला टट्टिंग से कुछ थोड़ा बहुत दिखाना चाहता हूँ जो है, ठीक है, मैं आप मन ला करके दिखाता हूँ। धन्यवाद। क्या बात, बहुत सुग्घर जेन हवय वो। संगवारी हो, the लोक मीडिया ले जुड़े रहो, गौतम भाई ले जुड़े रहो, ऑटो आर्म्स के नाम से यूजर आईडी हवय। और हमन अउ जेन बातचीत करबो, आपके बीच में जेन है भाई बीच में हमर आवत रही। अब कहीं भी चीज़ के जेन विकास होथे तो ओकर लिए सपोर्ट और अलग-अलग चीज़ बहुत महत्वपूर्ण होथे। अब बॉलीवुड में कहे जाथे कि नेपोटिज्म हवय, आसे-पास के लोगन मन ला ज़्यादा बढ़ावा देथे, भाई भतीजावाद। आप ला का लगथे कि कितना ज़्यादा सपोर्ट के आवश्यकता रहिथे कोनो आर्ट फॉर्म ला, और इहाँ कितना आवश्यकता हवय, मिलत हवय आप ला? सपोर्ट की बात करूँ तो सपोर्ट बहुत ज़रूरी होथे एक आर्टिस्ट के लिए, करके वो अपन कला ला दिखाना चाहथे, तो कला ला दिखाही तब कि जब आप मन सपोर्ट करो, आगे बढ़ाओ ओकर कला ला, तब आगे का है दो आदमी, दो, फिर चार, छः, बहुत ऐसे बढ़ही। तो छत्तीसगढ़ में ऐसे हरे कि कलाकार मन ला एक दूसरा सपोर्ट करना चाहिए कि तब वो मन एक दूसरा सपोर्ट करही तो आगे बढ़ही, आगे बढ़ही तो छत्तीसगढ़ के नाम जाही। तो आप अपन ला मत सोच के पहले छत्तीसगढ़ के सोचो कि अरे यार, हमन एक दूसरा आर्टिस्ट ला सपोर्ट करबो, हमन यहीं के हरन, तो छत्तीसगढ़ के ही नाम आगे जाही। बहुत महत्वपूर्ण बात हरे, हमन ला सपोर्ट करना चाहिए, चाहे माई भाखा ला लेके हो। जैसे आज के डेट के उल्लेख हमन जब करबो तो आज जब हमर इंटरव्यू शूट होथे तो 21 फरवरी हरे आज, और विश्व जेन है मातृभाषा दिवस की जब हमन बात करथन, छत्तीसगढ़ी ला लेके हमन संवाद करत हवन, सक्षम हवन, हिंदी में घलो गोठिया सकत हन, थोड़ा बहुत अंग्रेजी घलो मार सकत हन, लेकिन महत्वपूर्ण है कि हमर जेन माई भाखा है, उहू ला लेके हमन आपस में जेन है फैलावन ओला, और ये और जेन है प्रयास करत हवे गौतम भैया। तो the लोक मीडिया के हमर पहल यही रहिस हे कि आज भाई ले आप ले मुलाकात कराए हन, अपन भी सीधा एकर ले जुड़ो और जेन अलग जेन आर्ट फॉर्म है, अपन तरीका ले जेन है छत्तीसगढ़ में पहले ही से जेन मैं कलाकार देखत हवं, जेन हा बड़ सुग्घर और नवाचार के साथ में आगे बढ़त हे। बहुत शुभकामना आपके साथ है भाई। आपको बहुत बहुत धन्यवाद भैया, जो आप मोला आमंत्रित करे बुलाए हो। बहुत धन्यवाद और जल्दी मुलाकात होही। कैमरा के पीछे में सूरज हवे और जुड़े रहो the लोक मीडिया के साथ। जय जोहार। जय जोहार संगवारी, जय जवान, जय किसान।